ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಕ್ಕಾಗಿ ವಿಧಾನ ಪರಿಷತ್ ಶಾಸಕರು ಹಾಗೂ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ಆರ್ಯ ವೈಶ್ಯ ಮಹಾಮಂಡಳಿ ರಾಜ್ಯಾಧ್ಯಕ್ಷರಾಗಿರುವಂತಹ ಟಿಎ ಶರವಣ ಅವರು ವಾಸವಿ ಜಯಂತ್ಯೋತ್ಸವದ ಮೂಲಕ ವಿಶೇಷ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಸಲ್ಲಿಸಿದ್ದಾರೆ. ವಿಶ್ವರೂಪ ದರ್ಶನದ ಮೂಲಕ ವಿಶ್ವಶಾಂತಿಗಾಗಿ ಮಾನವ ಕೋಟಿಗೆ ಶಾಂತಿ ಸಂದೇಶವನ್ನು ನೀಡಿದ ಆದಿಶಕ್ತಿ ಸ್ವರೂಪಿಣಿ ಶ್ರೀ ವಾಸವಿ ಕನ್ಯಕಾಪರಮೇಶ್ವರಿ ದೇವಿಯ ದಿವ್ಯಾನುಗ್ರಹದಿಂದ ವಿಶ್ವದಲ್ಲಿ ಶಾಂತಿ ನೆಲೆಸಿ ಲೋಕ ಸುಭಿಕ್ಷವಾಗಿರಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ಆರ್ಯ ವೈಶ್ಯ ಮಹಾಮಂಡಳಿ ರಾಜ್ಯಾಧ್ಯಕ್ಷರಾಗಿರುವಂತಹ ಟಿಎ ಶರವಣ ವಿಶೇಷ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿದ್ದಾರೆ. ಬೆಂಗಳೂರಿನ ಬಸವನಗುಡಿಯಲ್ಲಿರುವಂತಹ ನಿಜಗುಣ ಕಲ್ಯಾಣ ಮಂಟಪದಲ್ಲಿ ಜರುಗಿದ ವಾಸವಿ ಜಯಂತ್ಯೋತ್ಸವದಲ್ಲಿ ಮಾತನಾಡಿ, ಆಂಧ್ರಪ್ರದೇಶ ಹಾಗೂ ತೆಲಂಗಾಣ ಮಾದರಿಯಲ್ಲಿ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದಲ್ಲೂ ಕೂಡ ಸರ್ಕಾರ ವತಿಯಿಂದ ವಾಸವಿ ಜಯಂತಿಯನ್ನು ಆಚರಣೆ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಅವರಿಗೆ ಪತ್ರ ಬರೆದು ಒತ್ತಾಯ ಮಾಡ್ತೀನಿ, ಜೊತೆಗೆ ಸದನದಲ್ಲಿ ಪ್ರಸ್ತಾಪ ಕೂಡ ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. शतमानं भवति शतायु पुरुषतेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठते मंगलवीर्य मधुरिमानन्दमेतविशदा सौभाग्यमत्वा भवति जायमानन्नाः केतरुस्तामेतग्रेः भागं देवेभ्यः विददात्यायन्मचन्द्रमाः चरते दीर्घमायुः नवा नवा भवति जायमानन्नाः केतरुस्तामेतग्रेः भागं देवेभ्यः विददात्यायन्मचन्द्रमाः चरते दीर्घमायुः शतमानं भवति शतायु पुरुषतेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठते वासवामदेवतानुग्रहं कृपाकटाक्षबलसिद्धिर्दीर्घायुष्मान् भव दीर्घासुमङ्गली भव विशेषंगा शतमानं भवति शतायु पुरुषतेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठते मंगलवीर्य मधुरिमानन्दमेतविशदा सौभाग्यमत्वा भवति जायमानन्नाः केतरुस्तामेतग्रेः भागं देवेभ्यः विददात्यायन्मचन्द्रमाः चरते दीर्घमायुः नवा नवा भवति जायमानन्नाः केतरुस्तामेतग्रेः भागं देवेभ्यः विददात्यायन्मचन्द्रमाः चरते दीर्घमायुः शतमानं भवति शतायु पुरुषतेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठते वासवामदेवतानुग्रहं कृपाकटाक्षबलसिद्धिर्दीर्घायुष्मान् भव दीर्घासुमङ्गली भव विशेषंगा शतमानं भवति शतायु पुरुषतेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठते मंगलवीर्य मधुरिमानन्दमेतविशदा सौभाग्यमत्वा